ऋचा जोगी के खिलाफ गलत जाति प्रमाण पत्र पेश करे के मामला म मुंगेली के सिटी कोतवाली थाना म करे गइस एफआईआर दर्ज। छानबीन समिति ह ऋचा जोगी के खिलाफ केस कराइस दर्ज। ऋचा जोगी ह अपन विरुद्ध दर्ज एफआईआर के मामला म कहिस के जोगेरिया के लक्षण दिखे लगे हे एक बार फेर। चुनावी समर आत ही कभू भाजपा त कभू कांग्रेस के नेता हो जाथे जोगेरिया। कोरबा के कटघोरा थाना क्षेत्र के ढेलवाडीह बाईपास मार्ग म कैप्सूल अउ बाइक के भिड़ंत म बाइक सवार दू युवक के मौत। बाइक सवार फुलेश्वर सिंह अउ जेंजरा निवासी मुकेश कुमार के होइस मौत। दुर्ग के नंदनी थाना क्षेत्र म बीते रात तेज रफ्तार बस ह ननकट्टी गांव तीर बाइक ल लिहिस अपन चपेट म, जेमा बाइक सवार तीन लोगन के मौका म ही होइस मौत। दुर्घटना के बाद गुस्साए ग्रामीण करिस चक्का जाम, बस म करिस तोड़फोड़। रायगढ़ के एक व्यापारी मनोज अग्रवाल ह रायगढ़ म आयोजित बैडमिंटन टूर्नामेंट के दौरान नाबालिग लड़की ल प्रेम जाल म फंसा के बनाइस हवस के शिकार। दू बार गर्भवती होए म कराइस अबॉर्शन। पुलिस मामला दर्ज कर आरोपी के करत हे तलाश। कवर्धा के बाजार चारभांठा के पटवारी राजेश शर्मा के एक वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल, जेमा पटवारी B1 नकल के नाव ले प्रत्येक किसान ले मांगत हे 1-1 हजार रुपया। पटवारी ल तत्काल प्रभाव ले करे गइस निलंबित। छत्तीसगढ़ सर्व विभागीय संविदा कर्मचारी महासंघ के बैनर तले राज्य के समस्त विभाग म कार्यरत संविदा कर्मचारी एकजुट होके पुराना मांग, पक्का नौकरी अउ सुरक्षित भविष्य बर नियमितीकरण मनोकामना निकालही पदयात्रा। बलौदाबाजार म सरकारी महिला कर्मचारी ले रेप के आइस मामला। एक शादीशुदा टीचर ह फेसबुक म दोस्ती करके बनावत रहिस शारीरिक संबंध। मामला म पुलिस ह आरोपी टीचर दयाराम ध्रुव ल करिस गिरफ्तार। बालोद म डौंडी थाना क्षेत्र के चोरपड़ाव ढाबा मोड़ म दू ट्रक म होइस आमने-सामने भिड़ंत। एक ट्रक चालक के मौका म होइस मौत, उहें दूसर ट्रक के चालक हे घायल, जेकर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र डौंडी म चलत हे इलाज। धमतरी के नगरी सिविल अस्पताल के आकस्मिक निरीक्षण, एसडीएम गीता रायस्त ह स्वास्थ्य सुविधा मन के लिहिस जायजा। एसडीएम ह इलाज बर भर्ती मरीज ले मुलाकात कर मरीज मन ल मिलत सुविधा मन के बारे म करिस बातचीत। एनआरसी म सुपोषित होए भर्ती बच्चा अउ माता मन ले विशेष मुलाकात कर करिस चर्चा। एसडीएम ह oxygen plant, OPD, lab, physiotherapy, dental, नेत्र अउ प्रसव कक्ष के निरीक्षण कर सुविधा मन के बारे म लिहिस जानकारी। एसडीएम ह चिकित्सक अउ स्टाफ ले चर्चा कर ड्यूटी के बारे म घलो लिहिस जानकारी। अस्पताल म आम जनता ल शासन के मिले सुविधा, स्वास्थ्य सुविधा मन के संबंध म बीएमओ डॉक्टर डीआर ठाकुर ल दिहिस आवश्यक दिशा निर्देश। अस्पताल म लगे फायर सिस्टम ल सक्रिय करे के दिहिस निर्देश। लुतरा शरीफ म आयोजित 5 दिवसीय 64वां सालाना उर्स के होइस समापन। शांतिपूर्ण यातायात अउ बेहतर सुविधा मुहैया कराए जाए बर सीपत थाना प्रभारी हरीश टांडेकर के कार्यशैली के होइस सराहना। दरगाह इंतजामिया कमेटी ह पुलिस प्रशासन के प्रति जताइस आभार। प्रतीक चिन्ह देके टीआई टांडेकर ल करिस सम्मानित। पुलिस प्रशासन के कड़ा मेहनत, सक्रियता अउ लगन के करे गइस सराहना। मौका म तहसीलदार राहुल कौशिक, भाजपा नेता दिलेंद्र कौशिल, पटवारी सहित मुस्लिम समुदाय के लोगन मन रहिन मौजूद। भाजयुमो के द्वारा सारागांव म बिजली बिल ल लेके कांग्रेस सरकार के विरोध म करे गइस प्रदर्शन। धरसीवा विधानसभा क्षेत्र के विधानसभा मंडल युवा मोर्चा द्वारा बिजली बिल सुरक्षा निधि के विरोध म सारागांव म एक दिवसीय धरना प्रदर्शन के होइस आयोजन। कार्यक्रम म मुख्य वक्ता के रूप म संगठन के पदाधिकारी, जनप्रतिनिधि, गणमान्य नागरिक रहिन उपस्थित। शासकीय मदन लाल शुक्ल महाविद्यालय सीपत म मतदाता जागरूकता के अंतर्गत लोकतंत्र के सशक्तिकरण म मीडिया के भूमिका अहम के विषय म भाषण अउ क्विज प्रतियोगिता के करे गइस आयोजन। छात्र छात्रा मन बढ़ चढ़ के लिहिन भाग। मीडिया ल बताए गइस लोकतंत्र के सशक्त माध्यम। प्राचार्य डॉक्टर आरएस खेर कहिस, जनभावना ल मुखरित करे के बताइस बेहतर माध्यम। मीडिया के माध्यम ले लोगन मन म जागृत होथे साहस के भावना। मतदाता सूची म नाम जोड़े अउ आधार कार्ड ल वोटर आईडी ले लिंक कराए जाए बर विद्यार्थी मन ल करे गइस जागरूक। कार्यक्रम ल सफल बनाए बर डॉक्टर शुभ्रा मिश्रा, प्रोफेसर पटेल के वेणु आचारी सहित सब्बो प्राध्यापक मन रहिन मौजूद। नगरी क्षेत्र के माओवाद प्रभावित थाना खल्लारी अउ बोराई चेक पोस्ट नाका म पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर ह करिस आकस्मिक निरीक्षण। सीमावर्ती क्षेत्र मन ले अवइया जवइया अवैध परिवहन, गांजा, धान, शराब म पुलिस अधीक्षक ह नकेल कसे बर सतत निगाह रख के सख्त कार्रवाई के दिहिस निर्देश। बोराई थाना प्रभारी ल सीमावर्ती उड़ीसा के थाना मन ले बेहतर समन्वय स्थापित कर अवैध तस्कर मन ऊपर कार्रवाई करे बर करिस निर्देशित। थाना सिहावा पहुंच के तीनों थाना प्रभारी नगरी, सिहावा, दुगली के लिहिस बैठक। धान खरीदी केंद्र बोराई म भी जाके धान खरीदी के लिहिस जायजा। थाना मन म लंबित प्रकरण अउ लंबित मामला मन के त्वरित कार्यवाही करे बर दिहिस निर्देश। पुलिस अधीक्षक संग एसडीओपी मयंक रणसिंह अउ डीएसपी आरके मिश्रा रहिन उपस्थित। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।